नस्वारा शरा अगीबल बेदत शोरों को कुस्तुनतीन मलिक अगीब ना द बैतुल मक़दिस ना मशरक़ी जानिब चिकम जे कि ईसा अलैहिस्सलाम पैदा शुए मौलिद ईसा दगज़े ज़मना क़िबला दा नुदा च मशहूर द च सुखरा क़िबला या नस्वारा क़िबला दा द्वार बिदात असल दीनों द टुल अंबिया अलैहिस्सलाम यो च काबा क़िबला दा सिर्फ ज़मना नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दा अल्लाह फजीलत वर्ग जिद्दत पार इस ज़माना बैतुल मक़दिस क़िबला व गर्ज़ोला नुज़क बिया गदा गोख्त चिकोर दा क़िबला द टुल अंबिया दा और इब्राहीम अलैहिस्सलाम क़िबला दा नु खुदा च ज़मात हम दा क़िबला दाए बज़ल की और तमन्ना और दरे तमन्ना द पारा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पदे इंतज़ार हो चे उस बवही राजी उस बराजी नब्बर आसमान तरफ तब है कतल पे इंतज़ार दो वही आसमान ते कतल न इमाम बुखारी अहादीस के वही पदी की दायती करी मनाजिर शिशिया रसूलुल्लाह अरकल चिस्ता काबा ख़ुखरा न बस जरे गर्ज़ों में तकना खपकी गमा न ये गर्ज़ा क़द नरा तक़ल्लुब वजहिक फ़िस्समा दी तो ईद नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोहब्बत और इंतज़ार दरी ख़बर चे हुक्म राशि चे काबा सा क़िबला नराद अल्लाह ताला सिफत दे रोयत लीदल संचिदा शान और क़द चे पफेल मुजारे राशि न बंदिगानों पर सिफत की क़द ईद पार तकलील कला कला खुदा अल्लाह पर सिफत के नरा क़द राजी द पार द ताकीद यकीनन मुंगई नू बार बार अड़वल द मख्ता आसमान तरफ सा फी मनाए जहता तो बार बार मखबर के पदी इंतजार बाने जो वह राशि द पार द तहवील काबा दा दलीशो द मोहब्बत द रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नो स्वादो सर की ताकीदी नो खाम खा उस दे गर्जो मुंगा दाए क़िबले ततरजा हाशते ख़ुखैम द क़द नरान मुंगे द पतौले के ज़्यादा मोहब्बत करना नो द्वयम जुमले के वर्त हुई थी तरजा बस अड़ो दिया क़िबले ताशते ख़ुखैम अपकी गमा संग दे अड़ू बस फवल्ले वजहाक उगर जो का नमा इमाम बुखारी अहादीस बिल्कुल सही रावड़े ने और ताजुब के ऋषि ददीना सरजरा वजूद हदीस सही ना ब्याजमू उस्ताजान ददे आयत अव्वल माना खड़ेदा खुद अखबल उस्ताद ने नकल करे आप किताब की करी तहरीरा बुलगतुल हैरान की मख के नमा आयबा ने ताजुब का सीधा संग अमाना कही अगी वही रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गोख्तला कि बैतुल मक़दिस से जमा क़िबला बोले दे पारे ची यहूदियान शोर शगब जोड़ने की का नुदे च बर कतल नुदे परेशान क्या पतौर वाने कतल असेने च उस वह राशि असेने च उस वह राशि दे दुई तकलो अल्लाह सरवादा ओकड़े च न खपकी गमा जबरदस्त दा से क़िबले ताड़ों शुरूस तो बे ख्वाखा है अगर च उस ते ख्वाखा न रहा फोल ले वजह कवे दी तफसीर के डेर तशद्दुद ते हाँ दा डेर गैर मुनासिब दे जगह खुद सरी हदीस खिलाफ दे मातवी सरी हदीस के दा अल्फाज दी कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम युहिब्बु अन युवज्जह इलल काबा दिन संग खिलाफ की सड़े उकड़ी बस सो खताशी कमूला होने नहीं जाए शर चाप खता पसीजू का अगीदा दलील पेश की जुगर तक़ल्लुब आज़ इस्तेमाली सड़े परेशान नो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आगचिदा बैतुल मक़दिस गोख्त सरद देने ची लग परेशानी पकी वा वज़े पारे गोख्त चर यहूदियान शोर जोड़ने की और पसी व्याबल इस्तिदलाल पेश की तर्ज़ा हाफिल मुस्तक़बिल रुस बैत ख्वाखा है मुंगवाई कौल मुनासिब न रहे तक़ल्लुब आज़े परेशान त्यात न हुई सूर शुआरा व तक़ल्लुबक फ़ी साजिदीन
انت څه پریشانتیا تفعول اب زیر تکلف دوبارہ خو نہیں نور معنی با تفعول کشتا اصول اکبری کیوں کو رہا اور ترضاها فعل مضارع ہمیشہ د استقبال دوبارہ خو نہیں کنا دا خو فعل حال اور استقبال دوڑ دوبارہ راضی مشترک نو دیو جن دا تفسیر غیر مناسب دے تفسیر بس صفادار ہے لکه څنګه چې حدیث کې راغلی رسول الله صلی الله علیه وسلم غوښتل او په دې مینه باندې بار بار وای برکتل چې وحی راشي الله تو فرمایل بار بار چې باب تفعول راځي او کار د پاره بار بار تکلف وکې نه او ترضاها معنا اوسه خوخه ته کنه ارګل چې خوخه نو فول وجهک شطر المسجد الحرام داول امر دې په باب د تحویل قبله کې د صد پار د ایجاب د فرضیت د پاره او ګرځوي نبی دا خپل مخ طرف د مسجد حرام ته وګرځوام قبلی نه وګرځي ته دیوخه بیت المقدس نه شطر المسجد الحرام شطر خوار به کړي معنی دي شطر شی کله نسب ته وي کله شطر نفسی طرف ته وي کله قصد وي کله جانب ته وي شطر الیه معنی اقبل الیه او سلک جان راشي شطران هم معنی اعرضان ازدادونه ده دت بالاتفاق شطر په معنی د طرف باندې جهت کني شطر نیم تموي شطر الحسن معراج کے ماں یوسف علیہ السلام اولید حدیث معراج کی راضی فیضا اعطی شطر الحسن ہاں معشول انو دو خائص نیم خواغل اور کڑے شو دا سی خائصتا ہو قرآن ایک مسجد حرام ذکر کڑے وہ ذکر دا مسجد و مراد تینا کعبہ دا بالاتفاق ذکر دا کلوشی غلطی جز مرادی بلکہ روایت داتو اللہ ابن عباس پدی کی روایت مرفوع دے کہ بیت اللہ قبلہ دا دا مسجد حرام والا اور مسجد حرام قبلہ دا دا حرم والا دا پارا اور حرم یا قبلہ دا دا طول دنیا دا پارا مسجد حرام کو اس خلق ادری کا کعبہ کی دن نہ ادری نو کله چې مسجد حرام کی ولاړی نو کعبه ته مخې د هر طرف نه کم خلق چې هغه حرم کې دی بار نو آئی مسجد حرام طرف ته مخې پته ونه لګي چې کعبه کم نه کعبه خو نه ښکاری آئی تکا او مسجد حرام ته مخ کوي هغه او کم چې عام دنیا ولا خلق دی حرم ته مخ قبل هغه ته مخ کوي اگر شي پورا عین کعبه ته نه معلوم چې دغه ځای بس عین کعبه ده نو شطر المسجد حرام ولی ځکه اکثر خلک چې یا مسجد حرام داغه نه بار ولاړو ځکه هغه کې دا مسجد په دای طریقه نه و چې دیوالونو ته چاپیرو بس دې میدان ته به مسجد وي نو قران کریم ځکه دا حکم کو طرف ته مسجد حرام ته مقام امراد بدیا کعبه د ټولو لپاره کاذیر او پسترګو تخکاری او کنهکاری استقبال د عین کعبه هغه بیا فرض دی اگر شریک اختلاف د علم او صحیح دا د قران د صریح آیتونو معلومی چې استقبال د عین کعبه فرض دی کخکاری او کنهکاری نو دا ومت څنګه پته لګي دا حسب استطاعت با جهد کوي کنه تحریب کوي چې کعبه کم طرف ته کم ځای کې ده او اوس الله تعالی اسباب پیدا کړی قبله نما قطب نما نو په دې باندې معلومه ہے کنه چې کعبه کم طرف ته ده د جمعات مونږ په دې طرف قبله نما باندې جوړ کړي چې بالکل کعبه طرف ته ده ډیر جمعاتونه خلکو کاغه واغه جوړ کړو کنه بغیر څه کوشش نه کله چې وکتل نه کاغو قتل داول امر دے رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ته اجابت فرضیت امت باندې فرض دی او کنا وحيثما كنتم فولوا وجوهكم شطرا دا ټول امت ته خطاب دی او هر ځای چې تاسو اے امتیانو اے صحابه یا اے مومنان
دا ډیر تعمیم دی که په مکه کې او که مدینه کې هر ځای کې تاسو حضر کې او که سفر کې ګرځایا با خپل مخونه طرف ته مسجد حرام ته په ټول امت باندې دا فرض دی او حيث ما کنتم کی اشاره شو دیتا چې مونږ کا هر ځای کې گئے په گاڑی کې گئے که بجاز کې گئے کشته کې گئے قبله به بالکل نه پرې دی ها استقبال قبله به خامخای او صرف اجازه سره مخ تیر شو او با حدیث مرایلی نفلی مونږ دې کله چې باری د کلینا ای کې خیره کې قبله ته مخ کې پټول مانځ کې او فرض کې او فرض دې دا پارمل کې څوک فرض منځونه کوي په بسونو کې او پنده تروانی الک پدا ده کہ وہ قبلہ نشته زاده طرف ته نور احکام ده کہ شتا په بل طریقه باندې منځو کا بغیر د استقبال قبله نه فرض مونږ نه کی وان الذين اوتوا الكتاب ليعلمون انه الحق من ربهم دا درې ملت ته اجمالی وای ول الله تعالی تحویل قبله وکړه ولې زګه وکړه چې مولیان ته پتر غنی دا حق کار دې تلنه خبره وي اے مولیان تاسو ته پتر چې دا حق خبره ده ولې شور شغب جوړاوي نو یقینا کسان چې له کتاب ور کړي شه مخکې تورات او انجیل خامخ علم لري چې دا تحویل د قبله حق ده د دې طرف د طرف نه ده او زمینه تحویل قبله تراجه ده هغه مستلزم د صدق د نبی صلی الله علیه وسلم لره چای تراجه کړي چې دا نبی رښتیا وایي نور پسې تخویفا او زجرا ان الله تعالی غافل دای کارونه شرا خلق کوي دا منکرین قبله دي سره د علم نه انکار کوي الله یې ما ته پتہ مهلت ولا ورکوم دې ته علت اجمالی وایي ولئن اتيت الذين اوتوا الكتاب بكل آية ما تبعوا قبلتك وما انت بتابع قبلتهم وما بعضهم بتابع قبلة بعض ولئن اتبعت اهواءهم من بعد ما جاءك من العلم انك اذا لمن الظالمين آیت کې اوسلور جملې دا ټول د تحویل قبله سره متعلق دي امه کی سره رب ده ارګل چې ویل شو چې علما اشتره جای پیجن انه الحق من ربهم نو سوال دا د علما ولی النوی ولی د دې خبر اظهار نه کوي ویلم منی واغی سره کنه الله ثابتی دا زکه چې راډي زديان دي عنادیان مولان نه بس ګیله کہتا عناد په دې طریقه کچری ته راتللو کیا کسانو ته چې کتاب ول اور کړي شه دې پس راتللو کې کم کتاب اوتل کتاب ماته اوتل کتاب ناکار مولان ته وي کان منکر دي قبله دیل کتور اور ہر قسم دلیل آیت نہ مراد دے حجت و دلیل و تحویل قبلہ باندې کده هر ځای نه ول راوړي نما تبي هو قبله تقدی تابعین نه کوي ساره قبله د زده نه د وجیم ګور आवाज قبله نه بلکې دین ټول داسې ده دا زديان نه دیان مولیان يهود او نصاران د نبی سلام د دین تابعداري نه کوي وګور دا قران او سنت بلکې علوم شریعه کې یو قانون نے قبلہ ذکر شی مراد ټول دین قبلہ ذکر شی مراد ټول دین ولې د مفارقت د تمیز د يهود او نصارا او د پاره د زمغه نه خراکا ځکه حدیث کې راځي واستقبل من صلى صلاتنا واستقبل قبلتنا واكل ذبيحتنا فذلك المسلم دا د تمیز د پاره د مسلمان تعریف کړي زمو پشانت منس کوي زمغه قبله ته مخ کوي زمغه ذبیحه حلال غني نو دغه مسلمان يهود نصارا نه غني او حدیث کې راځي چې مکافر کوي اهل قبله
और टोल अकीदों के मुआफ़िक़ किम ला नुकफ़िर अलल क़िबला ज़ाहिदा माने नहीं क़िबले तो मखकी नु काफिर बहुत ना है क़िबले तो क़ादियाना नु मखकी का ना क़िबले ना मुराद दीन ला नुकफ़िर अलल क़िबला ज़िक्र द क़िबले मुराद दीन इस्लाम दा उसूल दीजे किमदार हदीस सा क़िबले ताबेदारी ने की टोल दीन हम न कही वो बास ले असल के क़िबला के दा खुज्जत से दरी द हक़ सरा वो सुई दाला सके दरी हाँ वमान तब ताबिन क़िबलतहुम बदे की मकसद इखबार दे उतुल किताब था शो किताब यान पोश है ज़मान नबीम गोल इत्ता सबसेन दरजीम माने दी खो ताबेदारी क़िबले न की दा वाड़ी शी दा नबी दी ज़मग मरगरी शी लेकिन मख देरशी लन तरदान कल यहूद वल अंसार अल्लाह फरमाए वतन ने तो ए नबी हिस किस्म ताबेदारी को उनके ज़रिए क़िबले मकसूद है कि नफ़ी द नबी सल्लम नदा असल मकसद माने इजहार दे दागत तसब्बुत बखबल दीन माने आप बखबल दीन माने बिल्कुल लग दें बल शे बयानी इज्जत ददी बकोराना के और नदी बाजी ददी ताबेदारी को उनकी द क़िबले दबाज़ों दज़र तासुब दवजन फी मा बैनहुम कमा तमक्की यहूद ज़ान द क़िबला जोड़ करे सखरा द बैतुल मक़दिस और नस्वारा ज़ान लयोज़े जुकड़े बैतुल शर्क़ वरतोई मौलिद ईसा नगोर ददी कोरने के क़िबलों के इख्तिलाफ बेदतियान बेदचियो या मुख्तलिफ ही कर यो बेदतियो शान की बलेबल शान कहीं वलैन तबाअहुम मिन बाद मा जाअक मिनल इल्म दागर से खिताब दे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लेकिन मुराद ते उम्मत थे और पदे की तहजीर दे जदेश गोरे दे किताबियानो हिस किस्म ताबेदारी उनके और दायद्री वजह जिक्र कई कचरे तो बिलफर ताबेदारी की तो ख्वाहिशात दे खल्को लावल खुदा दे इत्तिबा ज़कने पकार चीज़ी तो ख्वाहिशात हुई अहवाम वेलु आए तो ही तमन्ना गाने नफ्स बेदलीला दरी दा दीन और दरी दा क़िबला बेदलील रहा अब्बदा दे रुस्तो दा इना शिरागल तात इलम पबाब द क़िबला किम फरुनम तेरशु इलम नमरात कुरान किसी इलम नवाहे इलम नफ्स इदराक तदी न हुई द मंतिक़यान बशान इलम आसिर किताबुन आगे तो इलम न हुई इलम वे लिखी वाही द कुरान करीम दा और सुन्नत बगैर वाही नुमानत ददी इत्तिबा ज़िक्र न कही ओ खुदा रे शिदा ख्वाहिशात दी तो इमदार तासर इलम शतकना इलम चिचा सरी द कुरान सुन्नत दलील और सरी आ सकी जा ख्वाहिशात तो कदे बावजूद तो के न के ज़ल्ल मिन ज़ालिमीन यकीनन तब पता के खामखाज ज़ालिमान ने माने द ख्वाहिशात व इत्तिबा सरद इलम नादा यकीनन जुल्म ने द जुल्म ना जान बचकोल खुफरजीम अब ने क्या पाए किराम में ने जिक्र करे मिन वलैन तबाअहुम बाद मा जाका मिन नो पाए के उदत कि मिन रावड़े ने तो टीवी जानगड़ी और मुस्तनद मालूमात बांदी मबनी बेशमेरा तालीमी और दीनी वीडियोस लपारा जमुंगा पाना सब्सक्राइब करें और जमुंग द नवी वीडियोस ना द अपडेट लपारा और बेल आइकन क्लिक करें।